अरे कैसे आइले ऐसन विपत्तिया लागे कि खत्म होई दुनिया। अरे कैसे आइले ऐसन विपत्तिया लागे कि खत्म होई दुनिया। एक कोरोना के बाद महामारी दूसरे में बढ़ते तबाही हो। एक कोरोना के बाद महामारी दूसरे में बढ़ते तबाही हो। आहे कैसे जी गरीब जिंदगी आगला बहुते रोआई हो। आहे कैसे जी गरीब जिंदगी आगला बहुते रोआई हो। आगला बहुते रोआई हो। फुट फुट के रोआता गे गरीब किसान हो। बचल न कुछो फसल भइले जियान हो। भइले जियान हो। फुट फुट के रोआता गे गरीब किसान हो। बचल न कुछो फसल भइले जियान हो। दुखवा में पड़ल बचने किया केहू न केहू पर सहाय हो। दुखवा में पड़ल बचने किया केहू न केहू पर सहाय हो। तो कैसे चली जिंदगी के नैया घरवा तो गइले जाई हो। तो कैसे चली जिंदगी के नैया घरवा तो गइले जाई हो। आवेला बहुते रोआई हो। आप सुन रहे हैं सिंगर चंदन कुशवाहा। समृद्धि रिकॉर्डिंग स्टूडियो मुंबई। करी जाके काढ़ी सबे बियावा जमाइले। देह पे पसेना अपना गोर से बहाइले। गोर से बहाइले। कर जाके काढ़ी सबे बियावा जमाइले। देह के पसीना अपना गोर से